श्रीमन्नारायणीयं द्वितीयं दशकं भगवद्रूपवर्णनम्। सूर्यस्पर्धिकिरीटमूर्ध्वतिलकप्रोद्भासिफालान्तरं कारुण्याकुलनेत्रमार्द्रहसितोल्लासं सुनासापुटं गण्डोद्यन्मकराभकुण्डलयुगं कण्ठोज्ज्वलत्कौस्तुभं त्वद्रूपं वनमाल्यहारपटलश्रीवत्सदीप्रं भजे। सूर्यस्पर्धिकिरीटम is a compound word. धास महाप्रणः ऊर्ध्वतिलकप्रोद्भासि फालान्तरम. ऊर्ध्वतिलकप्रोद्भासिफालान्तरम is a compound word. ऊर्ध्वधास महाप्रणः प्रोद्भासि भा महाप्रणः फालभास महाप्रणः. Now सूर्यस्पर्धिकिरीटमूर्ध्वतिलकप्रोद्भासिफालान्तरम. कारुण्य कारुण्याकुल नेत्रम. Altogether is a compound word. आर्द्र हसित उल्लासम. आर्द्र हसितोल्लासम is a compound word. कारुण्याकुल नेत्रम आर्द्र हसितोल्लासम. सुनासापुटम is a compound word. गंड उद्यत. गंडोद्यत. The two changes to nu because of sandhi. Makara abha. Makarabha kundala yugam. Gandodyan makarabha kundala yugam is a compound word. Kantha thas mahapranah. Ujjwalat. Kanthojjwalat kaustubham is a compound word. Bhas mahapranah. Now गंडोद्यन्मकराभ कुंडलयुगं कंठोज्ज्वलत् कौस्तुभम because of sandhi. The anuswara changes to nga, the nasal of kavarga. Twat tu changes to the rupam. Twadrupam is a compound word. Vana malya hara patala shrivatsa deepram. All together, Vanamalya Patala Shrivatsa Deepram is a compound word. Bhaje Bhas Mahapranah. Suryaspardhikiritamurdhvatilaka prodbhasi phalantaram karunyakulanetramardrahasitollasam sunasaputam गण्डोद्यन्मकराभकुण्डलयुगं कण्ठोज्ज्वलत्कौस्तुभं त्वद्रूपं वनमाल्यहारपटलश्रीवत्सदीप्रं भजे। केयूराङ्गदकङ्कणोत्तममहारत्नाङ्गुलीयाङ्कितः श्रीमद्बाहुचतुष्कसङ्गतगदा शङ्खारि पङ्केरुहां काञ्चित् काञ्चन काञ्चिलाञ्छितलसत्पीताम्बरालम्बिनीम् आलम्बे विमलाम्बुजद्युतिपदां मूर्तिं तवार्तिच्छिदम्. केयूर अंगद. केयूरांगद कंकण उत्तम कंकणोत्तम महा रत्न अंगुलीय रत्नांगुलीय अंकित रत्नांगुलीयांकित श्रीमत् two changes to the बाहु. श्रीमद् बाहु चतुष्क संगत गदा शंख खास महाप्रणः अरि शंखारि पंकेरुहां. Now all together. केयूरांगद कंकणोत्तम महारत्नांगुलीयांकित श्रीमद्बाहु चतुष्क संगत गदा शंखारि पंकेरुहां is a compound word. कांचित कांचन कांची लांछित छास महाप्रणः लसत् पीत अंबर पीतांबर आलंबिनीं पीतांबरालंबिनीं. Now all together. Kanchana Kanchilanchita Lasat Pitambaralambiniim is a compound word. Alambe Vimala Ambuja Vimalambuja Dyutipadam is a compound word. Murtim Tava Artichidam
is a compound word. Cha is Mahapranah. Tavartichedam because of Sandhi. केयूराङ्गदकङ्कणोत्तममहारत्नाङ्गुलीयाङ्कितः श्रीमद्बाहुचतुष्कसङ्गतगदाशङ्खारिपङ्केरुहाम् काञ्चित् काञ्चन काञ्चिलाञ्छितलसत्पीताम्बरालम्बिनीम् आलम्बे विमलाम्बुजद्युतिपदां मूर्तिं तवार्तिच्छिदम्